नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही ज़रूरी खबर बतावे खातिर इ न्यूज़ हम बना रहल बानी कि भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव जी के राइटर बाड़े, जिनका के आप सब दबंग राइटर कहेनी, अखिलेश कश्यप जी, अन्नपूर्णा फिल्म्स के मालिक। उ एगो खुलासा कैले बाड़े कि खेसारी लाल यादव जी के बहुत सारा गाना पर एगो कंपनी लगातार कॉपीराइट दे रहल बाड़ी। जी हाँ, और उ कंपनी के नाम बतावल गईल बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन। जी हाँ, आप लोग ई पोस्ट सामने स्क्रीन पर पढ़ सकतानी, जो कि फेसबुक पर अखिलेश कश्यप जी लिखले बाड़े और बतैले बाड़े कि ग्लोबल म्यूजिक जंक्शन खेसारी भैया के हर गाने पर कॉपीराइट कर रहा है और बार बार केस करने, जेल भेजने की धमकी दे रहा है। उसके साथ एक और भोजपुरी कंपनी भी शामिल है। जल्द लाइव आके उसका खुलासा करूंगा। जी हाँ, आप सभी देख लेनी। और 15 घंटा पहले ई पोस्ट शेयर कैल गईल बा और अभी हमें ई ध्यान ना बा कि अखिलेश कश्यप जी ई पोस्ट डालला के बाद लाइव आयल बाड़े कि ना आयल बाड़े तो इंस्टाग्राम या फेसबुक कहाँ आयल बाड़े, अभी वीडियो हमारा पास ना पहुँचल बा। जैसे ही वीडियो पहुँच जाई, चाहे कुछ जानकारी आई, आप लोगन के जरूर दे। हम फिलहाल आप लोगन के बता दी, जो जानकारी मिलल बा ओकरा हिसाब से पता चलल बा कि रोमांटिक राजा पर भी कॉपीराइट आयल बा, झगड़ा गाना पर भी कॉपीराइट आयल बा, और भी जैसे ब्लू बीट के एगो गाना रहे मुँह मारो राजा, ऊपर कॉपीराइट आयल बा। और ई दूगो कंपनी मिलके कॉपीराइट कर रहल बाड़ी, दे रहल बाड़ी खेसारी जी के गाना पर। का मामला बा ई बाद में खुलासा ही, और जैसे ही खुलासा ही आप लोगन के जरूर बताएं। आप लोगन के अगर कुछ भी पता बा तो कमेंट बॉक्स में बताई, हम आप लोगन के आगे के डिटेल शेयर करते रहम न्यूज़ बना के। फिलहाल इतना ही, मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।